ए मेरे बाबा इतना कर्म तू करना कि इस भरी महफिल में बाबा मेरी लाज को रखना। कि ये मेरे बाबा इतना कर्म तू करना, ए मेरे बाबा इतना कर्म तू करना कि इस भरी महफिल में बाबा मेरी लाज को रखना। भोले बाबा का महिमा कोई जान सकता नहीं है, भोले बाबा का महिमा कोई जान सकता नहीं है। भोले बाबा सबको दिलों में रहते हैं, फिर भी कोई पहचान नहीं सकता है। क्या बात है, वाह भैया वाह। प्रेम से बोलिए शंकर भगवान की, प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय। और ये एक प्यारा सा भजन है कि आज हमारे साहेब भैया जी ने इतना सुंदर के 3 सूत्र ज्ञान दे दिए हैं कि आज हमारे पप्पू भैया उन्हीं के माध्यम से आज ये जो वैशाली जिला में हमेशा हम लोग आ रहे हैं, हमेशा आते हैं। और मैं सबसे पहले बड़ी बात है कि हमारे साहेब भैया जी ने 3 सूत्र बता के गए हैं और ये रास्ता दिखा के गए हैं कि इसी रास्ता से चलना है, भटकना नहीं है। और दूसरी में हमारे मनिंद्र भैया हैं, ये जो कैमरामैन जो वीडियो बनाते हैं और बना के भेजते हैं, लोग देखते हैं और लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करते हैं। और दुलार प्यार इन्हीं लोग के, आप ही लोग के, हमारे गुरु भाई गुरु बहना के दुलार प्यार आशीर्वाद दिए हैं। तो आज हर एक जिला में मैं जाती हूँ। जब यहाँ से अजय भैया के यहाँ से प्रोग्राम करके जाऊंगी मोकामा में, मोकामा में आज रात में करेंगे जागरण। और ये प्यारा से भजन है कि भाई बा बहनिया गलिए घुमली रे जा, अरे भई बा बहनिया मिल गलिए गलिए घुमली रे जा, अरे जान गलिए गलिए घुमली रे जा, अरे जान, अरे जान, अरे जान लेला बहिनी गोरो के मारे जान लेला बहिनी गोरो के मारे जा। Yeah. पार से गंगा मैया के ऊ पार से ई पार। तो ये गुरु बहन कहती है क्या कि दीदी हम कैसे लेंगे और कैसे हम शिव चर्चा में जाएंगे, जरी सुनी हमरो के बात। तो कह रही है दूसर की गुरु बहना, काई से मिली गे बहिना ना गुरु के गया नवारे जाए। काई से मिली गे बहिनी गुरु के गया नवारे जान। जान सासू मोरा मारो बारी मरवारे जान सासू मोरा मारे बारी मरवारे जान। और महादेव से कहती है कि महादेव इतना आप दयालु हैं और सब पे दया करते हैं, तो हमारे सासू जी पर काहे नहीं करते हैं। तो दूसर की गुरु बहना कहती है क्या, दूसर की बहनी से कहती है, सासू जी के गरिया के बहिनी अचरा में छिपैहा रे जान। सासुर जी के दरियन के बहिनिन अचरा में छिपैहा रे जान। रे जान, रे जान, रे जान, सोना सामानाया, ओ मनिहारे जान, शोभा सामा दाया तो मांगिहारे जान। इधर आइए। और बेचारी कभी गोतनी से परेशान रहे कि तू जैबे शिव चर्चा में और तू ज्ञान लेबे तो तू तो जैबे करबे शिव चर्चा में, तो गोतनी तो ऐसा हूँ दीदी बैरून रह है, तो ऊ लहरा देवे अपना उनकर दुल्हा के। कि रोज रोज इस शिव चर्चा में जैतबा, यहाँ काम धाम घर के करतबा। वो बेचारी कहती है क्या, अब जब दुल्हा के पास जाती है तो क्या कहती है दुल्हा, कैसे मिली गे बहिनी गुरु के ज्ञानवा रे जान। कैसे मिली गे बहिनी गुरु के ज्ञानवा रे जान। रे जान, रे जान, रे जान पाती मोरा मारे बारी मरवा रे जान, जान पाती मोरा मारे बारी मरवा रे जान। और दीदी हमारे भोलेनाथ महादेव इतना दयालु हैं कि बहुत दया करते हैं। जो सच्चा दिल से महादेव के दिल से मानते हैं और तीन सूत्र अपनाते हैं और उनसे दया मांगते हैं तो जरूर वो दया करेंगे और कर रहे हैं। कहती है आती जी के मरावा के बहिनी नहीं हृदय में छिपई हारे जान। आती जी के मरावा के बहिनी नहीं हृदय में छिपई हारे जान। रे जान, रे जान, रे जान शोभा सामा गाया तो मगिहारे जान। रे जान शोभा सामा गाया तो मगिहारे जान। और दया मांगती है बाबा के दरबार में, कहती है कि हे भोलेनाथ हमर पति इतना मार मार हथन, कम से कम तो उनका पे दया कर। और सासू जी बहुत गाली गलौज कर हथन शिव चर्चा में जाही तो, लेकिन महादेव के महिमा कोई जान ना सकता है दीदी। महादेव इतना दयालु है, इतना दया करते हैं। और महादेव से कहती है शीश बहर सासुर जी पे दया करिहा गोतनी पर माया रे जान। सासू जी पर माया करिहा नाना दो पर दया रे जान। गणपति जी घर फुलवा बारसैया रे गणपति जी पर फुलवा बारसैया रे जान कांचन लागी गावा है भजनिया रे जान कांचन लागी गावा है भजनिया रे जान कांचन लागी गावा है भजनिया रे जान। प्रेम से बोलिए शिव गुरु बाबा की।